तो का हाल बा भाई लोग आज हमारी बनी जमी जहरीला करेले। ई बहिन चोदवा पेटी चोदवा फेमस होके खातिर सब लोग के पेल रहल बा। अभी कुछ दिन पहले शुभम सिंह के टारगेट कर ले रहला, अब करता विशाल सिंह के। कुछ दिन अब रितेश पांडे राकेश मिश्रा के टारगेट कर रहल बा। तो भाई लोग ई बहिन चोदव के हम बतावे खातिर आइल बनी। इनकरा कह दी कि तू विशाल सिंह शुभम सिंह सब लोग के मत बुझ, हमरा से मिल। हमार वीडियो अगर तरह लगे पहुंच जाता कोनो हालत में तो एक खाली आवा हमरा से भेंट कर लो, सरोतार बूटी बूटी काट दे। तू दूसरा के मत बनाओ, तू बहुत वीडियो बनाओ तरह हई हो गई न हऊ हो गई न डिश हो गई न डाइट हो गई। तो बाबू ऐसा मारे कि सुधर जाइबा, हल्का में मतलब आ तू अपना दोसर लाइन धर केहू के छेड़ल बंद कर, ना तो सब लोग मिलके इतना मारेगी कि तरह कुछ हो ही ना तरह से। वीडियो हमारे ये बनावे का मकसद बा कि तू सुधर जा, ना तो बाबू इतना मार खइबा कि बच ना पाइबा तू। दोस्तों अगर आपको ये वीडियो पसंद आती है तो चैनल को लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर कीजिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और इस साले जमी जिरेला तक ये वीडियो पहुंचा दीजिए जैसे तैसे।